किसान के किसानी छोड़े पे मजबूर मत करो लोग। आजाद भारत ना तो अगर किसान किसानी छोड़ देला पानी हम किसान हो। तो अन्न के बिना मर जीवाला। हेलो नमस्ते प्रणाम। आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस और आज के ई खबर बा भोजपुरी जुबली स्टार दिनेश लाल यादव, निरहुआ और आम्रपाली दुबे जी के एगो शानदार फिल्म फसल के ऑफिशियल ट्रेलर के रिव्यू। जी हाँ, ट्रेलर रिलीज हो चुकल बा वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर। आप सभी लोग जाके देख सकतानी। और जैसन कि आप सब फिल्म के नाम सुननी कि फसल फिल्म के नाम बा, यानी कि एगो किसान के कहानी बा कि किसान जो कि फसल के ऊपर ही पूरा तरीका से आधारित होला। वह कहानी बा कि निरहुआ होले, उनकर पत्नी होली आम्रपाली दुबे, और फसल इनकर बहुत ही शानदार होखेला। और फसल देख के ये सोचले कि अब दुख दरिद्रता ख़त्म होई और कुछ अच्छा पोजीशन में हमनी आएम। लेकिन तभी कुछ ऐसा हो जाला जो कि आप लोग ट्रेलर में देखनी कि इनकर फसल के आग लगा दिहल जाला और ओकरा बाद फिर से ये गरीबी के दलदल में चल जाले, मजदूरी करे के पड़ेला। और उ काहे करे के पड़ेला, काहे से कि इनकर जोन फसल बा उ सरकारी दाम से कम में एगो ठेकेदार खरीदेला चाहेला और ई ना बेचेले, ई सरकारी दाम के मांग करेले। यही खातिर इनकर फसल के जला दिहल जाला, इनकर गोदाम में आग लगा दिहल जाला, जो ना कारण काफ़ी ज़्यादा नुकसान होला और इनकरा के इतना ज़्यादा सहे के पड़ेला। तो यह पूरा कहानी बा एगो किसान के कि किसान आत्महत्या काहे करेला, का परेशानी होला किसान के, सारा चीज़ आप लोगन के फिल्म में देखे के मिली। और बात करें गाना के, तो गाना बहुत ही शानदार एगो डालल गईल बा जो कि आप लोग ट्रेलर में सुन लिये होकम। शिल्पी राज जी के गाना बा, एल्बम के गाना रहे और वह गाना के फिल्म में जोड़ दिया गया बा। तो सुन के काफ़ी ज़्यादा मज़ा आयल। आप लोगन के ट्रेलर कैसा लागल कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। हमरा तो ट्रेलर काफ़ी ज़्यादा पसंद आयल बा। आप लोगन के पसंद आयल तो वीडियो को लाइक करी और जाके ट्रेलर देखी। और ऐसे पहले लाडला के जो फिल्म बा लाडला 2 खेसारी लाल यादव जी के, ओकर ट्रेलर के रिव्यू भी डाले बनी, तो वो जाके देख ली और कमेंट में बताइए आप लोगन के दोनों रिव्यू कैसा लागल। हम मिलम आप लोगन के एगो नया अपडेट में। जय भोजपुरी, प्रणाम।